विधानसभा के कमेटी टैबलेट खरीदी के करही जांच। स्पीकर चरणदास महंत सदन म करिस घोषणा। विधायक लखेश्वर बघेल ह स्कूल म बायोमेट्रिक टैबलेट से हाजिरी के मामला उठात एमा खर्च करे गए राशि के साथ वर्तमान म संचालित टैब के मांगे रहिस जानकारी। मुंगेली अउ सूरजपुर जिला के स्कूल मन म सूखा राशन वितरण म अनियमितता के कराए जाही जांच। नेता प्रतिपक्ष सदन म उठाइस मामला। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत के निर्देश म मंत्री ला जांच कराए के करिस घोषणा। रायपुर म कश्मीर फाइल्स फिल्म देखे गए भाजपा नेता मन के हंगामा के एक वीडियो आइस आघू। मल्टीप्लेक्स पीवीआर म सीट खाली रहे के बावजूद टिकट नइ देहे जाए अउ हाउसफुल के बोर्ड लगाए के नेता मन लगात हे आरोप। नारायणपुर के ढोंढरी बेड़ा कना आईईडी बम के चपेट म आए ले आईटीबीपी के एक जवान होइस शहीद, उहें एक जवान हे घायल। एसपी सदानंद कुमार करिस घटना के पुष्टि। टैक्स चोरी करइया ऊपर परिवहन विभाग के लगातार कार्रवाई हे जारी। 21 जिला म करे गइस कार्रवाई। दंतेवाड़ा अउ महासमुंद जिला म यात्री वाहन मन ऊपर भी करे गइस कार्रवाई। कई गाड़ी जब्त। परिवहन विभाग के ताबड़तोड़ जारी हे टैक्स वसूली। पखांजूर म नकली शराब के पर्दाफाश करइया युवक के शासकीय अंग्रेजी शराब दुकान संचालक अउ कर्मचारी मन जम के करिन पिटाई। दरअसल ब्रांडेड शराब के बोतल म मिलाए जाथे सस्ता शराब, जेखर वीडियो बनाए म कर्मचारी के होइस पिटाई। राजधानी म नेशनल न्यूज चैनल म विज्ञापन के झांसा दे के करोड़ों के ठगी करइया आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी अनिल नायर पहिली मीडिया चैनल के मार्केटिंग टीम म कर चुके हे काम। विज्ञापन म फायदा कराए के झांसा दे के पीड़ित ले 1 करोड़ ले जादा के करे रहिस ठगी। पेंड्रा के धोबहर प्राथमिक स्वास्थ्य केंद्र परिसर म एक महिला के फांसी म लटके मिलिस लाश। परिजन के आरोप हे के अस्पताल के कर्मचारी ह मृतिका के संग करे रहिस छेड़छाड़। बताए जाथे के थाना जाए के बाद पुलिस ह नइ करिस शिकायत दर्ज, जेकर ले रहिस परेशान। सूरजपुर चांदनी बिहारपुर क्षेत्र के पंडो जनजाति के एक महिला ल मध्य प्रदेश के रायगढ़ जिला म 1.5 लाख रुपया म बिक्री करे के मामला म आरोपी बीट गार्ड सागर सिंह अउ ओकर पत्नी श्यामा बाई जायसवाल ल मानव तस्करी के आरोप म पुलिस करिस गिरफ्तार। एक आरोपी हे फरार। राज्य शासन के निर्देश म संस्कृति विभाग द्वारा अउ जिला प्रशासन के सहयोग ले श्री रामचंद्र जी के आदर्श बात मन ल जन-जन तक पहुंचाए बर बलौदाबाजार जिला म रामायण मंडली प्रतियोगिता के होही आयोजन। तीन चरण म होही कार्यक्रम के आयोजन, जेमा 15-16 मार्च के ग्राम पंचायत स्तरीय, 23 से 25 मार्च के विकासखंड अउ 4-5 अप्रैल के जिला स्तरीय प्रतियोगिता के होही आयोजन। खरोरा अंचल के फरफौद गांव म समस्त ग्रामवासी कति ले आयोजित होवत संगीतमय श्रीमद् भागवत महापुराण सप्ताह ज्ञान यज्ञ के अंतिम दिन उमड़िस आस्था के जन सैलाब। कथावाचक पंडित सुखदेव शर्मा के श्रीमुख ले मंत्रोच्चारण के संग हवन यज्ञ के संग होइस पूर्णाहुति। गीता प्रवचन, तुलसी वर्षा, पूर्णाहुति अउ सहस्त्र धारा स्नान के संग होइस भागवत कथा के समापन। नक्सल प्रभावित सुकमा जिला म नक्सली मन के खूनी साजिश ल सुरक्षा बल मन करिन नाकाम। दरअसल, करीगुंडम जाए वाला रस्ता म नक्सली मन लगाए रहिन आईईडी, जेला सर्चिंग के दौरान जवान मन करिन डिफ्यूज। 10 किलो के आईईडी करे गइस बरामद। विधानसभा म प्रश्नकाल के दौरान स्कूल म व्याख्याता, शिक्षक अउ सहायक शिक्षक भर्ती के मामला म भाजपा विधायक अजय चंद्राकर उठाइस सवाल। एमा स्कूल शिक्षा मंत्री के जवाब ले असंतुष्ट बीजेपी विधायक मन सरकार ल असंवेदनशील करार देत हुए करिन बहिष्कार। रायपुर पाटन म एक कांग्रेसी दंपति अउ बालोद म एक शराब कारोबारी के घर ईडी के परिस छापा। जानकारी अनुसार, सोमवार बिहनिया पाटन कना ग्राम गातापार पहुंचिस ईडी के 13 सदस्यीय अधिकारी मन के टीम। इहां पूर्व जिला पंचायत सदस्य जयंती साहू अउ विमल साहू के घर मारे गइस छापा। बिलासपुर चकरभाठा क्षेत्र के कनेरी म एक ग्रामीण महिला ह घर म खोले रहिस शराब के फैक्ट्री। ठिकाना म पहुंचिस आबकारी के टीम। ग्रामीण के साथ ही गांव म अन्य शराब बेचइया मन ल करे गिस गिरफ्तार। आरोपी मन ले 52 लीटर महुआ शराब अउ 1175 किलो लहान करे गइस जब्त। अंबागढ़ चौकी मोहला मानपुर के जंगल म फेर 6 महीना बाद वापस पहुंचिस हाथी के दल। राजनांदगांव जिला म तहलका मचाए के बाद आंध्र प्रदेश, महाराष्ट्र कति ले लौटिस वापस, जेखर खबर मिलत ही वन विकास निगम सामान्य वन मंडल के टीम लोगन के जान बचाए होइन मुस्तैद। हाथी के वापसी ले प्रशासन के फुलिस हाथ पांव। बलौदाबाजार भाटापारा के ग्राम धोधा म तेज रफ्तार दू मोटरसाइकिल के जोरदार होइस टक्कर। ये हादसा म एक युवक के मौका म ही होइस मौत, त दूसर गंभीर रूप से हे घायल। मामला के जांच म जुटिस पुलिस। शासकीय बिलासा कन्या पीजी महाविद्यालय म होली खेले के बात ल लेके छात्रा मन जम के मचाइन हंगामा। दरअसल, कॉलेज परिसर म गंदगी फैले के आशंका ल देखत हुए प्राचार्य कति ले होली खेले म मनाही ल लेके आदेश करे गे रिहिस जारी, जेखर बाद गुस्साए छात्रा मन कॉलेज परिसर म जोरदार मचाइन हंगामा। कश्मीर म कश्मीरी पंडित मन के स्थिति ल लेके फिल्म निर्देशक विवेक अग्निहोत्री निर्देशित फिल्म कश्मीर फाइल्स के विधानसभा म उठिस मामला। विधायक बृजमोहन अग्रवाल कहिस, ये दुर्भाग्यजनक हे के जेन फिल्म ल देश के सेंसर बोर्ड ह स्वीकृत करे हे, ओला लोगन ल देखे ले रोकत हे सरकार। एडसमेटा मामला के न्यायिक जांच रिपोर्ट सदन म होइस पेश, जेमा कमेटी ह मानिस के सुरक्षा बल कति ले टाले जा सकत रहिस गोलीबारी। बता दन, बीजापुर के जगरगुंडा थाना के ग्राम एडसमेटा इलाका म 17 अउ 18 मई 2013 के होए मुठभेड़ म चार लइकन समेत आठ लोगन के होगे रहिस मौत। एखर बाद ले ये मुठभेड़ म खड़ा होवत रहिस सवाल। खैरागढ़ रियासत म देवव्रत सिंह के निधन के बाद ओखर पूर्व अउ वर्तमान पत्नी म विवाद थमे के नइ लेवत हे नाम। स्वर्गीय देवव्रत सिंह के पत्नी विभा सिंह ह लिहिस एक प्रेस कॉन्फ्रेंस, जेमा पहिली पत्नी ऊपर लगाइस कई गंभीर आरोप। विभा सिंह कहिस, पद्मा सिंह वास्तव म पद्मा सिंह नइ, बल्कि पद्मा पंत हे, काबर के देवव्रत सिंह के तलाक के बाद पद्मा सिंह हिमाचल निवासी नितिन पंत के साथ करे रहिस विवाह। यही हरकत के कारण देवव्रत सिंह ह ओला देहे रहिस तलाक। पद्मा सिंह ह 11 करोड़ लेके लेहे रहिस तलाक। सिमगा जनपद पंचायत अंतर्गत ग्राम भैंसा के सरपंच यशवंत बघेल ल दोषी सिद्ध होए म एसडीएम ह करिस पदमुक्त। बता दन, ग्राम पंचायत भैंसा के सरपंच यशवंत बघेल ल धारा 40 के तहत दोषी पाए जाए म पद ले हटा दिए रहिस सिमगा एसडीएम, जेखर उप सरपंच हरीश वैष्णव ह करे रहिस शिकायत। बाजार जिला अंतर्गत जनपद पंचायत सिमगा, ग्राम पंचायत भैंसा से मैं उप सरपंच हरीश वैष्णव। हम सात पंच सरपंच की घोर मनमानी से तंग आके माननीय एसडीएम साहब को आवेदन दिए थे और जांच में निष्पक्ष जांच करते हुए माननीय एसडीएम साहब के द्वारा जांच किया गया, जिसमें मेरा शिकायत था कि हम पंचों को विधिवत बैठक की सूचना नहीं दी जाती और ग्राम सभा का आयोजन नहीं किया जाता। कोरोना काल में भी बहुत सारे पैसे निकाले गए हैं, लेकिन कुछ-कुछ प्रकार की ही सेवा गांव वाले को दिया गया था। जशपुर जिला म नकली सोना ल असली सोना बता के पइसा ठगी करइया एक अउ आरोपी ल कुनकुरी पुलिस करिस गिरफ्तार। बता दन, बीते कुछ दिन पहिली सोना देहे के नाम म एक ग्रामीण ले लाखों रुपया ठगी करे के मामला आए रहिस आघू। उहें, मामला म कुनकुरी पुलिस ह पहिली भी एक आरोपी ल कर चुके हे गिरफ्तार। आरोपी कना ले एक नकली सोना के टुकड़ा भी करे गइस बरामद। डोंगरगढ़ ब्लॉक के ग्राम जामरी म एक दिवसीय मोर गांव अंगना लोक कला महोत्सव के रखे गए रहिस कार्यक्रम, जेमा बुलाए गए रहिस छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध कलाकार। कई जिला ले आए कलाकार मन दिहिन अपन प्रस्तुति। कार्यक्रम ल सुचारू रूप ले बनाए रखे बर गांव के लइका, सियान समेत मुख्य अतिथि मन रहिन उपस्थित। बालोद जिला के ग्रीन कमांडो वीरेंद्र सिंह ह जल के एक बूंद बचाए बर शासकीय नेमीचंद जैन कॉलेज के एनएसएस के लइका मन ल शपथ देवा के ओमन संग तरिया के करिस साफ सफाई। अवैध गांजा के परिवहन म गुरूर पुलिस करिस बड़का कार्यवाही। यूपी के वाहन म 8 लाख कीमत के 40 किलो गांजा करे गइस जब्त। आरोपी ह पुलिस ल चकमा देके होइस फरार। गांजा ल जब्त कर आरोपी के पतासाजी म जुटिस गुरूर अउ बालोद पुलिस। बालोद जिला के मनरेगा कर्मचारी महासंघ अपन दू सूत्री मांग ल लेके करिस एक दिवसीय धरना प्रदर्शन अउ नगर म रैली निकाल के राज्य सरकार ऊपर जम के बोलिस हल्ला। अवइया दिन म मांग पूरा नइ होए म 2 अप्रैल के पूरा प्रदेश म काम बंद कर धरना दिए के कहिस बात। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।